कराची में अवां खे कंहिं ब्रेक इन ॾींदा हलूं त GST पास उस्तादनि जो पको न करण ख़िलाफ़ एहतजाज। पुलिस मुज़ाहिरनि ते कड़की पई है। केतिराई मुज़ाहिरीन खे गिरफ़्तार करे वरितो है। कराची में पुलिस जी लठबाज़ी करे एहतजाज कंदड़नि खे 60 खां वधीक उस्तादनि खे हिरासत में वठी छॾियो है। प्रेस क्लब अॻियां एहतजाज कंदड़ उस्तादनि पारां मुतालबनि जी मञता लाइ CM हाउस ॾांहुं मार्च जो ऐलान कयो। कराची में अवां खे कंहिं ब्रेक इन ॾींदा हलूं त GST पास उस्तादनि जो पको न करण ख़िलाफ़ एहतजाज। पुलिस मुज़ाहिरनि ते कड़की पई है। केतिराई मुज़ाहिरीन खे गिरफ़्तार करे वरितो है। कराची में पुलिस जी लठबाज़ी करे एहतजाज कंदड़नि खे 60 खां वधीक उस्तादनि खे हिरासत में वठी छॾियो है। प्रेस क्लब अॻियां एहतजाज कंदड़ उस्तादनि पारां मुतालबनि जी मञता लाइ CM हाउस ॾांहुं मार्च जो ऐलान कयो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।